अरे दारू पिए दरुहा कहाए, अउ बियर पी के नाम कमाए। मउहा पी के समारुहा भैया मोर, घुंडत घर कोती जाए। होली है। ए बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। ए बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। सब दरुहा के तहीं हा जुगाड़, सब दरुहा के तहीं हा जुगाड़। के बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। के बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। बॉयलर कुकरी, तोर मरम बड़ा भारी हे। सब दरुहा के तहीं हा जुगाड़, सब दरुहा के तहीं हा जुगाड़। के सब दरुहा तोर बिन हवय वो बेकार, के सब दरुहा तोर बिन हवय वो बेकार। के सब दरुहा तोर बिन हवय वो बेकार, के सब दरुहा तोर बिन हवय वो बेकार। होली है। दारू की खुशबू, बियर की मिठास, गांजे की रोटी, चरस का साग, भांग के पकौड़े, अफीम का प्यार। मुबारक हो आपको नशेड़ियों का त्योहार। वाह भाई वाह, का गाना गाथा तुमन, मोर तो दिल बाग बाग होगे। मैं अपन घर के भीतरी पा ले ना सुनत रहेंव तुमन के गाना ला रे। आहाहाहा, आखिर तैं निकल गे ना रेमटी, अब तोला रंग लगाबो मैं हा छोड़ंव नहीं, दम दमा दम। अब तो तोला मैं हा करिया पीला लाल कर देहूं, का रे टूरी, ए रेमटी टूरी। मोला जे रंग लगाही ओकर भुनु नुनु हवय। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। मैं बता देथंव रे खरखेसवा, मोला रंग लगाबे त मैं बखान डारहूं, हाँ। लगा रे खरखेसवा, लगा, ओला रंग लगा, मिले हे मौका, पाए हन ठौका। बे रकलुआ, मैं तोर लग नइ लागत हों, तैं चुपचाप रही। तैं ह गारी देबे तभो जी, आज तो नइ लागे। तैं ह गारी देबे तभो जी, आज तो नइ लागे। रेमटी, तैं इंकर लग रंग लगवा चाहे मत लगवा, मोर लग तो लगवा ले। चुप रे बेर्रा भिंदोल, बाढ़ बस गए ठेप ठेप ले, तोला लाज शरम नइ हे का? एक अकेला लड़की का तुमन छेड़त हवा। काहे के लाज अउ काहे के शरम, गारी खाए वाला हमन नइ करत हन कुछु करम। होली के दिन ए, होली हमन मनात हन अउ हमन तोला रंग लगात हन। देख रे बेर्रा धमर दूसरा, तोला समझना हे तो समझ जा, नइ तो फेर मैं अपन बाप का बुला के लाहां, फेर तोर खैर नइ, तैं जानबे। मैं ह तोर बाबू वाबू को नइ डेरांव, तोर बाबू को बुला के लाना हे तो ले आ। मैं ह तोर बाबू तको ला ना गाड़ा के चीट म अइसे करिया करहूं ना कि तोर दाई तको कहे लागही कि कहां ले मुंह काला करवा के आए हे जी। ए टूरा मन तो मोला ना रंग लगाए बिना छोड़े नहीं। अब का करंव, कइसे करंव, मोला तो कुछ दिमाग लगाए बर लागही। अरे ओ रेमटी, ओती मुंह करके का सोचत हस, बिचारत हस? अगर तुमन इतना हिम्मत वाला हा, त मैं तुमन ला चैलेंज करत हंव, तुमन आके मोर घर के दुआरी म सबके सामने मोला रंग लगा के देखाहा, तब मैं जान डारहूं। रे रेमटी, तोर इही अदा ह तो मोला मार डारथे। भगवान कसम, मैं तो सबके सामने तोला आके रंग लगाहूं वो, चाहे तोर दाई रहे, चाहे तोर ददा रहे, चाहे तोर भाई रहे। हाँ तो फेर अभी मैं ह जांव, जेन जेन हिम्मत वाला हा, मोर घर के दुआरी म आ जाहा, मोला रंग लगाए बा। तैं हिम्मत के बात कर दिए, तो तैं जा, मैं आत हंव। नहीं रे खरखेसवा, ओका अइसने कइसे जाए दे दिए बे? वो तो बेवकूफ बना के हमला भाग गे लगत हे। अरे छोड़ ना बे भिंदोल, मैं ओकर घरे जाहूं ओला रंग लगाए बा। साले खरखेसवा, अपन आप का बड़ तीस मार खान समझत हस ना? साले ओकर दाई अउ बाबू मिल के ना तोला आलू कस उबाल दिही घरे म। मोहब्बत हे पगले, मोहब्बत। अरे भिंदोल, ओह जाही त ओला जाए दे रे, हमन नइ जान ददा, मार कूट डारही। जा रे खरखेसवा, तोला जाना हे त हमन तोर बर नवा दसी के व्यवस्था करके रखे हवन। घबरा मत रे कलुआ, अभी यमराज तको ह छुट्टी म हवय, काबर के उहू ह होली मनात हे। अब तुमन ला अब तो समझ म आ गइस होही, अभी तो मैं ह जात हंव, रेमटी टूरी ला पटा के आत हंव। चल रे कलुआ भाई, खरखेसवा के घर म इन्फॉर्मेशन दे देथन ओकर दाई ददा ला, के खरखेसवा ह शेर के मुंह म हाथ डाले बर गे हे कहिके। अबे, तैं ह सिही कहत हस, नहीं